जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ संगवारी हो, आज हरे हमर डहान सुरहोती, त सुरहोती तिहार के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। अउ अभी हमर घर ओकरे तैयारी चलत हे। माँ ह दिया ल बोर डरे हे, अउ एदे बाती बरत हे, बर बर के रखत हे, काबर कि बहुत सारा लगथे, तेकर वजह से अनसैया घलोक बरत हे। अउ ए डहान कल के जुगाड़ हे, कांदा उसनावत हे। ये दे, ये दे, अभी कांदा एमे उसनावत हे, कल बर उसन के रखे लगथे ना, तेकर वजह से। अउ दाऊ ह आज दोपहरे में बेचे बर जावत हे, जल्दी आहूँ कहिके। सबसे पहली तो हाँ, जल्दी बोल। 40 रुपया घाटा, पूरा गल गे। धनिया पूरा गल गे। काली बचे हे अउ फ्रिज नहीं हमारे। वो फ्रिज ला ले लगही। फ्रिज ले लगही अब। ए बड़े बड़े हे कद्दू ह, बढ़िया। ए दे एकदम मस्त हे, लाल पके हे ना। ये हा एक बेर काट देस ना। आज मत काटबे त ओला। हैं? आज मत काटबे बड़े ला। काबर? हाँ। पार्सल आ गे, कहाँ है? आ गे। पार्सल आ गया। का मंगा है? पार्सल आ गया। तो संगवारी हो, तिहार बार में भी बेचल जाए लगत हे सब कोई ना। काबर की मगर बेचल जाए। डिमांड हे नहीं। काबर की ये ऐसे चीज है भाई, एमे छुट्टी वगैरह नहीं चलाए। आज बेचूं, फिर 2 दिन बंद रही मोर। तेकर वजह से कल बर सब कोई कद्दू लेके आबे, इसे की केहे हे, ते कद्दू लेके जावत हे। कद्दू जरूरी। मेन उही हरे, कल कांदा, कोमड़ा, हाँ, कांदा, कद्दू, कोचई अउ कुछ कुछ सब्जी अउ डाल देथे। एक नंबर ब्रांडेड गोभी लाए हव, ये हा 46 रुपया में लाए हव। कोशिश एकदम दूध बरोबर सफेद। जैसे भी बेचूं। अउ एक बात वो बता दे, गोभी 17 किलो हे, आज बिक गे त बिक गे, अउ 5 किलो भी बच गे ना त मोर घाटा हे। कल गोभी कोनो नहीं ले, सब घर कोचई, कोहड़ा ये सब चुरही नहीं बोली। ओकरे सेती मैं ह काय कहे रहे हूँ पता है? कल लाबे कहे रहे हूँ। अरे पगली, तो एक मंडी में संगवारी हो 5 किलो लूहूं कहिबे त नहीं मिला, जतका आइस ओतका लाए हूँ। माल अच्छा लगिस हे त लालच आ गे, तो पैसा अच्छा खासा कमा सकत हूँ अगर बिक गे तो, नहीं बिकिस त फंस गे, दिवाली के जुआ आय समझ। तो इहू सब्जी चीज है, रिस्क है संगवारी हो। 60 किलो कोहड़ा है मोर पास, और सबो कोहड़ा महंगा के 26 रुपया किलो में लाए रहे हूँ, वीडियो देखो, और 26 के 40 बेचूँ, 40 नहीं बेचूँ, 30 भी बेचूँ ना, तब वो मोर पैसा आ जाही, मगर बिकना चाहिए। तो ये है, रिस्क ले लगथे हर चीज में, हमेशा फायदा की होत नहीं मिले। मोला थोड़ा से एमे लगत है, मगर इही में ज्यादा है। वो कद्दू अगर नहीं बिकी ना तो बाद में बिक जाही। पैसा बन जाही, ओकर टेंशन नहीं है, एमे दिक्कत हो जाही। एला खरीदी रेट में भी कल बेचूं को उन्नत नहीं बिके। घर में एक कढ़ाई रांध के कल खाए लग जाही। कोचई कोहड़ा के तिहार हे, परन दिन मुर्गा तिहार हे, अउ परन दिन बर एहा नहीं राय, दाग लग जाही। अउ बोरी में हवे पूरा एक बोरी। टमाटर लाल टमाटर परी हे का? परी टमाटर हे, वो 30 रुपया किलो हे आज हमर यहाँ। परी एक नंबर दिखत हे। मोबाइल में तो चमकत हे। अइसने चमकत हे, चमकत हे, मगर मोबाइल में भी दाग नहीं है दाऊ ये टमाटर में ना। मस्त है। तो ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो, मिलबो आप मन ला शाम कन, जब सुरहुती तिहार के तैयारी करबो ततका बेर। तैयारी अभी चलत हे, त ये बेच के आ ली ना, तब मिलबो आप मन ला, ना दाऊ? तैयारी चलत हे, बाती बरत हे, हमर पूना वाला भाभी है, वही दे। ठीक है संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो। कौन है? पूना वाला है ना? पूना वाले? हाँ। संगवारी हो, अभी भैया मन ह बहुत अच्छा कार्य करत हे, त एखर बारे में जानकारी लेबो एखर मन से। थोड़ा से अंदर चलथन। अउ का हे, दीपावली में मिठाई वगैरह कुछ बांटत हे, अउ का हे, कैसे बांटत हे, एखर बारे में जानकारी लेथन। हाँ, चल बताओ गा भैया, वो का, कैसे कुछ, कौन बतात हो? साहेब बंदगी साहेब, ये हमारे उदित मुनि नाम साहेब, पंच श्री हुजूर उदित मुनि नाम साहेब की ओर से यहाँ सेवा पखवाड़ा की तरह एक दीपावली का जो ये शुभ अवसर है, उसको जो निशक्त जनों हैं, जिसके गरीब हैं, उसको मिठाई और कुछ राशन सामान और वस्त्र ये सब भेंट करके ये दीपावली को सेवा के भाव से मनाना है। इस तरह से हमारे साहेब का जो है कहना है, तो उस हिसाब से हम लोग केडीवी मिशन के तरफ से और अपने नवयुवक मंडल सब ये कार्य कर रहे हैं अपने गांव में, जैसे मिठाई बांट कर और मस्त कुछ राशन सामान दे करके। साहेब बंदगी साहेब। थोड़ा जानकारी दे तो, का का बांटत हो, का हे ओमे? अब एमा अच्छा। निरमा हे, आटा हे, हाँ, हाँ। और हल्दी, मिर्ची, चावल, दाल, हाँ, हाँ, हाँ। और तेल हे, ठीक है, चावल हे, मिठाई हे। राशन के सामान, हाँ, हाँ, हाँ। ताकि दिवाली के अवसर में हाँ, हाँ, हाँ। कम से कम बढ़िया से राशन, हाँ, हाँ। है ना, ठीक, ठीक। सके और बढ़िया से दिवाली ठीक, ठीक, मना सके। मना सके, ठीक, ठीक। साहेब बंदगी साहेब। साहेब, ठीक, बहुत ही अच्छा कार्य हे, बहुत ही बधाई के पात्र हे भैया मन ह। अभी संगवारी हो, 5 बजे बर 13 मिनट बाकी हे, 5 बजे बर 13 मिनट बाकी हे। सब्जी बेच के मैं आवत हूँ, अउ हाल चाल तो वैसे उतना मज़ेदार नहीं हे, काबर कि सबो चीज़ ह थोड़ा थोड़ा बचे हे। चुचुटिया बचे हे, 5 किलो गोभी बच गे, वही थोड़ा से दिक्कत होवत हे। अउ कोहड़ा के बात करे जाए तो मैं 50 किलो कोहड़ा में 10 किलो कोहड़ा बेचे हूँ। ये हादो कांटे कोनो आए रहिस होही त 50 किलो कोहड़ा में 10 किलो कोहड़ा बेचे हूँ। अउ अपन चंदन बेटा के तैयारी चालू हे। हाँ ना, मैं मंदिर जान जाहूँ, अब आ गे हूँ, गाड़ी खाली करहूँ। तै कति जात हस? हाँ, पूरा पारा मन ल तै बांटबे बेटा। हाँ, ठीक हे। तो संगवारी हो, हमन हा काय अभी बड़े भैया अभी गिस हे बारी अउ खेत में गिस दिया धर के, ओखर बाद आही ना तो ओ जाही भाटापारा फूल बाबू घर तरफ। मोर ड्यूटी रहिथे शिव मंदिर, शीतला माता, उती बर जेन संगवारी वगैरह हे उती ल मैं ह निपटात हूँ। अउ जतका आरा पारा परोसी ला चंदन बेटा निपटाही, ठीक हे। अउ कुछ बोलना हे तो संगवारी हो, आप मन ला दीपावली की हार्दिक बधाई बोल दे। संगवारी हो, जोर से बोल। संगवारी हो, आप मन ला ना दीपावली ढेर शुभकामनाएं। ओ दिया मम्मी लाए हे, सब वो दिया हे। हाँ, अउ कुछ बोलबे? का बोलत रहिस, उही अटक गे। अउ अभी इती बर चलत हे रंगोली, भूरी बनावत हे रंगोली। टेड़ेक पेचेक, मेड़ेक टेड़ेक। हाँ, टेड़ेक पेचेक। वाह, अउ यार चुपचाप देख, मोबाइल देखत हे। रंगोली वाला देख, वाह, मोबाइल देख के बनात का, तोर मम्मी हे, गधी हे। हाँ, ये दरवाजा ल खुल्ला रखू बेटी, लाइट ला जला दू, काबर अब सब दिया जलाए बर आही आए। हाँ, मोरो ड्यूटी अब फ्रेश होना हे, गाड़ी वगैरह ल अंदर करना हे अउ दिया अमराए ला जाना हे। तो फिर से आप मन बने रहो, जब तक खाली वगैरह करथन, ओखर बाद मिलबो। गाड़ी ल खाली वगैरह करथन, फिर मिलबो।